इस नवरात्र के पावन अवसर पर डीजे अच्छे लाल प्रोडक्शन की तरफ से हार्दिक हार्दिक शुभकामनाएं। दिल थाम कर सुनिए। Presented by Lotus Music। रहे बनल पिया के नरजी माई रौरा से बाई है दरजी। रहे बनल पिया के नरजी माई रौरा से बाई है दरजी। अरे भक्त होवे राउर कुछ करस न बाबूरी राख बौनी के ढेरा नवा ऑपरेटर होवे साउंड के सजनवा बचावस खाली रौरे भजनवा। ऑपरेटर होवे साउंड के सजनवा। मंत्र पढ़ेला लाल चुनरी चढ़ेला घिउआ के दियावा जरेला। सभे लाइन से दर्शन करेला। केहू मंत्र पढ़ेला लाल चुनरी चढ़ेला घिउआ के दियावा जरेला। सभे लाइन से दर्शन करेला। अरे सभ केहू नाचे केहू न बाचे कह कह करे भावनवा। ऑपरेटर हुए डीजे के सजनवा बचावस खाली रौरे भजनवा। ऑपरेटर हुए साउंड के सजनवा। Presented by Lotus Music। जहाँ जहाँ रखल पंडाल लेके डीजे जाले हर साल। खेसारी सोनू न करे अनकानी हो करब कृपा महारानी हो। जहाँ जहाँ रखल पंडाल लेके डीजे जाले हर साल। खेसारी सोनू न करे अनकानी हो करब कृपा